उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह बस्तर के नक्सल प्रभावित ग्रामीण मन के अपन निवास म करिन स्वागत। सबो झन ला घर गृहस्थी के जरूरी सामान घलो बांटिन। प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आज अपन निवास कार्यालय में बस्तर में नक्सल हिंसा से पीड़ित परिवार के 55 नागरिक मन के गर्मजोशी से स्वागत करिन। एमन मन हाल ही में दिल्ली में जाके अपन समस्या के जानकारी राष्ट्रपति ले भी मुलाकात करके बताए रहिन। ए मौका में उप मुख्यमंत्री ह कहिन कि बस्तर में नक्सल समस्या से प्रभावित नागरिक मन की जिंदगी काफी कठिन हो गए हे। एकर सेती राज्य सरकार उनकर हर तरह से मदद करे के तैयारी करत हे। उनकर ये कहना रहिस हे कि आज जौन परिवार के लोगन मन आए रहिन, ओमन ला घर गृहस्थी के सामान के संगे संग रेडियो, घड़ी, थाली, लोटा, गिलास, टार्च, छत्तीसगढ़ी व्यंजन, बैग अउ लइका मन से जुड़े हुए सामान भी प्रदान करे गिस। ये मौका में उप मुख्यमंत्री ह कहिन कि बस्तर के गांव-गांव में विकास के रास्ता में नक्सली हिंसा ह सबसे बड़े बाधा बन चुके हे। धमाका में कई झन के हाथ पैर अपंग हो चुके हे, कई झन के जिंदगी भी तबाह हो चुके हे। एकर सेती राज्य सरकार ऐसे व्यक्ति मन के मदद करे बर खुद होके पहल करत हे। उप मुख्यमंत्री ह कहिन कि जो व्यक्ति मन मानवाधिकार के बात करथे, ओमन ला बस्तर के ग्रामीण आदिवासी मन के समस्या के बारे में भी विचार करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।